जय धर्मे। तो बहुत ही शक्तिशाली पूजा, शक्तिशाली प्रार्थना और शक्तिशाली भजन इसन मनी। सात ठो गा एकदम भजन जरूर से जरूर मनी। करम बाबस ही नामे ननर की। इन्ना नमा गे अख़ना रई कि नम्है धर्म बहुत गिरावट नू केरा। नम्है धर्म बहुत खतरकी केरकी रहचा। नम्है आलर स्वयं गही धर्म अम्बर की अनाप सनाप मंजर केरा। पहाने रअनर, पुजारे रअनर, जेतना भी समाजन समटू, खोड़ू, धर्म गही रक्षा सुरक्षा ननू आलर दिम इन्ना बहुत पद्दन मिशन मंजर केरर, बहुत आलर हिन्दू धर्म गही आस्था नू रअनर, बहुत अलग अलग धर्म आस्था नू मंजर केरर। से ले इन्ना नम्है धर्म गही रक्षा मल मनर की नम्है धर्म गही विनाश गही दिम नाम काम नन्दत। इन्ना धर्म गही काम नना गे उल्ला माख़ा झंडा गड़ी मना लगी रई, उल्ला माख़ा धर्म नलख नना गे, धर्म गही डहरे एदा गे, धर्म गही रास्ता नू ओन्दरा गे लगातार प्रयास मना लगी रई। सफलता ख़क्खरा लगी रई, लेकिन जेतना ख़क्खरना चाहिए, अमदा मल ख़क्खरा लगी रई। तो कभी कभी मन नू विचार नू निराशा का जरूर बरई, एन्देरगे कि नम्है धर्म ता आलर नन्ना नन्ना धर्म गही आस्था विश्वास रई और संगठन संगठन नू खटरा खटरा की अलग अलग छिन भिन मंजकर केरका रअनर। तो आ छिन भिन नू ठीक नना गे इन्ना एम सरना एड़पा ती, सरना एड़पा गही अगुवाई नू नलख नना लगदम। बहुत पद्दा नू गा चाला हूँ काला मल चिनर, पूजा नना मल चिनर, झंडा गही विरोधी, धर्म गही विरोधी और ने पूजा पाठ ननर आर गही विरोधी ननू आलर बहुत रअनर। तो नाम आदिवासी दिम धर्म गही रक्षा सुरक्षा ननू आलर दिम आपस आपस लड़ार की अपना धर्म कमजोर ननोत होले नाम मनोत दिम। नाम धर्मन मजबूत ननोत, नम्है कर्म अच्छा मनो। बअनर की जब धर्म अच्छा मनी तो होरमा धार्मिक मन्नर। जब धार्मिक मन्नर होले ओन्ना नू, मोख़ना नू, रहन नू, सहन नू, अतना नू, पुन्दुरना नू, हुरमी चीज नू पवित्रता बरई, शुद्धता बरई, अच्छाई बरई। और अच्छाई जब बरआ हेलरी तो एड़पा नू पुण्य गही साथ नू आलर कमबआ हेलरनर, धन, दौलत, संपत्ति बरई। अइय्यन तिम मनुष्य जीवन सफल मनी और अइय्यन तिम आलर गही एड़पा नू भी कोड़ा कोड़ा नू धर्मेस गही शक्ति गही संचार मनी, जिया काया नू धर्मेस गही संचार मनी, एड़पा एड़पा नू पूरा चाला आयो गही शक्ति मनी, और इन्ना करम बाबस गही शक्ति झंडा इजी और करम शक्ति झंडा इजताचका के बाद नू एकासे महसूस नन्नर, थोड़ा सा मंजू धरम आयो तेंगो, तेंगा। तो इसन मुड़मा मिसाल धरती नू अंतर्राष्ट्रीय धर्म बाबस धर्म गुरु बाबा चितरंजन उराँव गही चाली नू बरचका आयो बाबा, भाई बहन, होरमारिन एम्है सौंसे जिया ती और सत मार्गदर्शक चितरंजन बाबस और सबिता आयो ही सौंसे जिया ती जय धर्मे। तो करम बाबस गही शक्ति झंडा उल्ला इजताना ती सुख शांति, प्रेम और अन्न धन गही बरकत मनी और खद्द खर्रा नू, पढ़ाई लिखाई नू, जितना भी एड़पा गही नलख रई, हुरमी नलख नू सफलता ख़क्खरी और जो भी नलख रुकावट रओ आद हूँ सफल मनी और बाहरी सत धर्मे गही शक्ति झंडा ती हूँ जितना भी एड़पा नू दुख तकलीफ चाहे शैतानी खेल चाहे इन्द्रिम भी हिसगा पुटंगा रई आद हूँ तरकुटी मनी। अंदर अरकी होरमारिन फिर से जय धर्म। सचमुच एन्ने मनी, नीन विश्वास ननके। एम झारखंड नू कम से कम 2 साल ती नलख रअदम और 2 साल के अंदर अंदर नू 500 से 550 लगभग एड़पा नू करम शक्ति झंडा इजताचकम और चाली चाला आयो गे गा अनैत झंडा इजताचका। अक्कु छत्तीसगढ़ नू हूँ एम 27 तारीख ती शुरू नना लगदम, 27, 28, 29, 3 दिवसीय यात्रा रई, अइय्यन ती छत्तीसगढ़ ती करम शक्ति झंडा इजना शुरू मनो कालो। तो एम होरमम अक्कुन छत्तीसगढ़ और झारखंड तर मिलजुल के एम प्रार्थना भी करदम और प्रार्थना चाला आयो और धर्मेस पत्तारोस और आशीर्वाद चिओस और भूल चूक क्षमा ननर के एमा गे सहज भाव से आगे परदा गे शक्ति प्रदान नना लेका। जय सद्धर्मे। जय सद्धर्मे। हे चाला आयो, हे सत धर्मे। हे चाला आयो, हे सत धर्मे। शक्ति चिके धर्मे। शक्ति चिके धर्मे। धर्म नलख नना गे शक्ति चिके धर्मे। धर्म नलख नना गे शक्ति चिके धर्मे। जिया नू काया नू। जिया नू काया नू। सोच नू विचार नू। सोच नू विचार नू। शक्ति सामन चिके धर्मे। शक्ति सामन चिके धर्मे। निंग्है शक्तिन धैन बअदम। निंग्है शक्तिन धैन बअदम। सरना एड़पा गही अगुवाई नू। सरना एड़पा गही अगुवाई नू। धर्म शक्ति झंडन। धर्म शक्ति झंडन। एड़पा एड़पा इजता लगदम। एड़पा एड़पा इजता लगदम। चाली चाली चाला आयो गे। चाली चाली चाला आयो गे। शक्ति झंडा इजता लगदम। शक्ति झंडा इजता लगदम। चाला आयो होरमर गे एड़पा नू सुख शांति चिके। चाला आयो होरमर गे एड़पा नू सुख शांति चिके। करम बाबा होरमर गे एड़पा नू अन्न धन चिके। करम बाबा होरमर गे एड़पा नू अन्न धन चिके। करम बाबा होरमर मिली जुली। करम बाबा होरमर मिली जुली। शक्तिशाली पूजा नना लगदम। शक्तिशाली पूजा नना लगदम। धरम धरम बाबा। धरम धरम बाबा। खूब देख चिआ लगदम। काम सिंदरी खूब देख चिआ लगदम। धरम बाबा, धरम बाबा, निंग्है नामे ननर। धरम बाबा, धरम बाबा, निंग्है नामे ननर। अम्म सिंदरी खूब देख। अम्म सिंदरी खूब देख। फल और दान दक्षिणा। फल और दान दक्षिणा। चिआ लगदम धरमे। चिआ लगदम धरमे। हे करम बाबा। हे करम बाबा। होरमर गे मनोकामना पूरा ननके। होरमर गे मनोकामना पूरा ननके। सरना एड़पा गही इन्दर नू बरचकन। सरना एड़पा गही इन्दर नू बरचकन। प्रार्थना नना लगदम। प्रार्थना नना लगदम। होरमर गही प्रार्थनन पत्तरके धरमे। होरमर गही प्रार्थनन पत्तरके धरमे। जय सद्धर्मे। जय सद्धर्मे। जय सद्धर्मे। जय सद्धर्मे। एम दोनों ख़ेक्खन दसो उंगली जोड़ार की होरमम मिलजुल के दव पूजन ननर की, दव भजन ननर की, दवले से प्रार्थना नना लगदम। एम्है होरमर गही प्रार्थना पत्तरके पड़सके, होरमम गे आशीर्वाद चिके, जो भी मनोभाव से विचार ननर की बरचका रअनर, होरमर गही मनोभावना पूरा ननके। होरमर गही मनोइच्छा पूरा ननके। होरमर गही रोग दुखा तरकुटी ननके। जय सत धर्मे। जय चाला आयो, एम होरमम मिलजुल के सात लोटा अम्मे गने पूजा, पूजा नना लगदम। हे चाला आयो, हे करम बाबा। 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 होरमम मिली जुली। होरमम मिली जुली। सात लोटा अम्म लेले पूजा नना लगदम। सात लोटा अम्म लेले पूजा नना लगदम। चाल चिआ लगदम। चाल चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। अम्म चिआ लगदम। होरमम मिली जुली अम्म चिआ लगदम। होरमम मिली जुली अम्म चिआ लगदम। सात लोटा अम्म चिआ लगदम। सात लोटा अम्म चिआ लगदम। अम्म चिआ सिंदरी चिआ लगदम। अम्म चिआ सिंदरी चिआ लगदम। सात टिपा सिंदरी चिआ लगदम। सात टिपा सिंदरी चिआ लगदम। होरमर गही होरमी रोग दुखन तरकुटी ननके। काम धंधन अम्बरकी। निंग्है एखिन बरचका रअनर। अम्म सिंदरी चिअर की धरमे। पूँप चिआ लगदम। होरमर गही सरना एड़पा नू बरनन। सफल ननके धरमे। सफल ननके धरमे। आई खान। हाँ। एंग्है धर्मे बंगायो।